कंबर रिपोर्ट काज़ी नियाज़ हुसैन। कंबर 14 अगस्त 2021 पाकिस्तान जे 74 जश्न आज़ादी दिहाड़े जे हवाले सां DC ऑफिस कंबर में परचम कुशाई तकरीब थी। डिप्टी कमिश्नर कंबर शदाद कोट कमर रज़ा बलोच, SSP कंबर शदाद कोट डॉक्टर समीर नूर चन्ना, SDC 1 इमदाद अली अबड़ो DC ऑफिस कंबर में पाकिस्तान जे 74 जश्न आज़ादी जे दिहाड़े ते परचम कुशाई कई। पुलिस जे चाक चौबंद दस्ती सलामी पेश कई ऐं मिठाई विरहाई वई। तकरीब में मुख़्तलिफ़ इदारनि जे बाला ऑफिसरनि सां गॾोगॾु स्काउट्स, रेवेन्यू, एजुकेशन, रोड्स इंफॉर्मेशन खां अलावा मुख़्तलिफ़ सियासी समाजी तंज़ीमुनि ऐं शहरिन कोरोना SOPs तहत शिरकत कई। तकरीब खे DC कंबर शदाद कोट ख़िताब कंदे चयो त पाकिस्तान असांजे वॾड़नि खे वॾी क़ुर्बानी खां पोइ हासिल थियो आहे। असांखे उन जो क़दुरु करणु खपे। उहो ॾींहुं परे नाहे। इंशाअल्लाह कश्मीर भी पाकिस्तान जो हिस्सो बणिजंदो। SSP कंबर शदाद कोट डॉक्टर समीर नूर चन्ना ख़िताब कंदे चयो त पाकिस्तान जी आज़ादी अल्लाह पाक तरफ़ां असां लाइ हिकु नेमत आहे। असांखे उन जो क़दुरु करणु घुरिजे। मां पाकिस्तान ऐं ज़िले कंबर शदाद कोट जी अवाम खे पाकिस्तान जे 74 सालगिरह जी मुबारकबाद पेश करियां थो। उन मौक़े ते DC ऑफिस जे अॻण में वण पोखिया विया। बाद में DC ऑफिस कंबर खां इंफॉर्मेशन ऑफिस कंबर ताईं रैली कढी वई, जंहिंमें पाकिस्तान जिंदाबाद, पाक फौज जिंदाबाद, कश्मीर बनेगा पाकिस्तान जा उॿ ॾारींदड़ नारा हंया। न्यूज़ सिंध एक्सप्रेस न्यूज़।